तो बिहनिया के राम राम, जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी मैं चाय पी के आत हूँ, मस्त अदरक वाले गर्मे गर्म चाय अच्छा लगिस हे। अउ आके मैं ए मेर खड़े हूँ, देख सकत हो ए मेर के हालत कुछ अइसने ही दिखत होही आप मन ला, लेकिन 2 दिन 4 दिन में घरियातेच रहिथन, लेकिन फिर भी से एक ठो कपड़ा ल हेरबे तहने पूरा अइसने ही हो जाथे। चिल्लाथे तभे बाबू ह, इधर एको ठी कपड़ा उपड़ा मत ले, बहुत कन हे तुहर मेर कपड़ा, अइसे कहिके चेता हे। ओइसनेच कहिथे ओहा। दिल है कि मानता नहीं कि। हाँ, दिल है कि मानता नहीं का नानू। सही बात है, हमर मेर कतको रहिथे तभो ले कमी हिच लगथे। तो ये देखो, ये साड़ी मतलब है, पहिने बर निकाले रहे हूँ अलमारी से, तो फिर से ही मेरा घरिया के रख दिए हैं। ऐसे तैसे थोड़ थोड़ करत करत बहुत कन कपड़ा हो जाथे। तो ये मतलब फिर से मैं अलमारी में रख देथों, नहीं तो ये मेरा अउ कुढ़ा जाही। ठीक, 1 मिनट रुका। मोर अलमारी ह हवय ऊपर म, अउ ऊपर म बार बार चढ़े के मन नहीं लागे। अउ ए ह अम्मा मन के अलमारी ए, अउ ऊपर हे तेन ह नानू मन के अलमारी ए। अउ अम्माओ के अलमारी भरे हुए हे, नानुओ के अलमारी भरे हुए हे, तो मोर कपड़ा ऊपरो में रहिथे, अम्माओ के अलमारी में रहिथे, नानुओ के अलमारी में रहिथे, अउ एहू में रहिथे, अउ बिलासपुर म घलक रहिथे संगवारी हो मोर कपड़ा ह। ऐसे पूरा मोरे कपड़ा ज्यादा फैले रहिथे एती ओती। ऊपर जाए के मन नहीं लागे मोला, का करबे। ये देख, अउ साड़ी मिल गए। ए साड़ी ला मोला का बोलथे, चिंटू के छट्ठी बर दिए रहिसे अम्मा मन। ओ हाँ, उहाँ छोटे वाले अलमारी लगे हूँ बिलासपुर में, अउ बड़े वाले अलमारी जेन हे मोर शादी में दिए रहिसे अम्मा मन, ओ वाले ह अभी मोर ससुराल में हवे। ओखर अभी मोला काम नहीं है, ओखर वजह से उहाँ रहिहूँ तब उहाँ काम आही, अभी मोर काम के नहीं है। अउ किराया के घर में अगर लेग भी जतेन तो ज़्यादा सामान हमन भरना नहीं चाहन छोटे से घर में, ओखर वजह से। तो ठीक है, फिर मैं ह अपन ये कपड़ा मन ला जमा दव, है ना, बाद में। तो अभी मैं ह कपड़ा मन ला जमा दिए हूँ और मैं लगा देती हूँ झाड़ू। ठीक, ये सब ना अगरबत्ती जलाए रहिबे ना मच्छर वाले, ओखर वजह से का करबे। देखो संगवारी हो, गाँव में बहुत मच्छर रहिथे, कतको साफ सफाई से रखबे फिर भी से मच्छर ह कहाँ जाही, आसपास के नाली वगैरह से आ ही जाथे। तो ये सिर्फ अगरबत्ती के ज़्यादा रहिथे मेरा, हमन ह रोज अगरबत्ती जलाथन मच्छर वाले, ओखर वजह से। तो मैं झाड़ू लगा लेथों, फिर ओखर बाद में मैं आप मन से, नानू ओती बर खाना बनाथे, मैं झाड़ू लगा दूँ, तब फिर घर के सब काम निपट जाही। तो बाद में मिलथों आप मन से। तो संगवारी हो, अभी हम नहा खा लिए हन, अउ आज खाना खाए में मजा आ गइस। जब कुछ पसंद के सब्जी बने रहिथे ना, तो बहुत अच्छा लगथे। ए दे रवि दादा बैठे हैं। का सब्जी बने रहिसे बता देथों मैं आप मन ला। हमर यहाँ बने रहिसे दाल और आलू भुंजिया और चटनी। इंखर इहाँ के बात है, हमर इहाँ बने हे भांटा आलू अउ चना, चना आलू भांटा, भांटा आलू चना, चना आलू भांटा अउ आलू भांटा चना। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, अच्छा लगिस हे, बहुत झन के फेवरेट भी होही। तो ए मेरा सब लइका मन हे अउ पेड़ ऊपर बैठे हे। अउ अभी आप मन ला तो गोलू मन के ब्लॉग ला देख के पता चल गए होही कि का चीज के तैयारी चलत हे। गणेश बैठारे के तैयारी चलत संगवारी हो। देखो पंडाल बने के तैयारी हो गए हवे, तो धीरे धीरे करत करत आ जाही ओ दिन ह, है ना? तो दे, बीट वाला भी नींद नहीं आत। जा चाहते हो, हमसे बता के क्या चाहते हैं। सिंगर है, मस्त मस्त गाना गाथे। किट्टू रानी सो के उठ गई। सोए रही बेटा, सोए रही, सोए रही। आप मन आओ संगवारी हो, बैठा है मेरा। आप मन ला दिखात हूँ कपड़ा अउ लत्ता। तो हमन गे रहेन तखतपुर, ओला आप मन देखे हा काव्या सीजी ब्लॉग में। अउ मैं ले हों तेन सामान ला मैं दिखात हूँ आप मन ला। तो सबसे पहली तो एला नहीं देखाहूँ, एला देखाहूँ तो तुमन वीडियो बंद कर दे यार। तो सबसे पहली मैं अपन बेटवा के कपड़ा दिखात हूँ। वैसे हूँ ऑप्शन है आप मन के पास, ये स्किप कर सकत हा, लेकिन झन करहा, मोर बेटा के कपड़ा देखा। अउ लाइक करहा, सब्सक्राइब करहा अउ शेयर भी करहा वीडियो पसंद आही ता। बहुत खुशी खुशी ले हंव एकर कपड़ा ला। ये कलर ओकर में अच्छा दिखथे। तो टी शर्ट है, डिजाइन वाला, कट डिजाइन। और एक पैंट हमर बबुआ के, है ना बबुआ? देखत हे, देखना, सुते सुते। ये स्माइली, स्माइली। लइका का जानी, ओकर ले ज्यादा खुशी मोला होथे, ओकर नया कपड़ा ल देखथंव ना। लेकिन ए है ना, सिर्फ दू पइत या तीन पइत कोई भी कपड़ा पहिनथे ना नया नया, तभे अच्छा दिखथे, तहन एकर में सूट नहीं करे। पुराना होथे तो। पुराना होथे तो ना सूट नहीं करे। एकर कतको कन शर्ट हे, अउ शर्ट कपड़ा म हाफ आस्तीन के रहिथे ना, वो वाला, लेकिन एकर कुछ काम के नहीं है, वो सब कपड़ा मन सब अभी रखा है। मैं टी शर्ट ज़्यादा पहनाथंव, कंफर्टेबल कपड़ा में ही ठीक रहिथे। तो ए रहिस एकर पैंट। ए पैंट ह थोड़ा छोटे है, बाकी ठीक है, चलही, लइका जाथे तो। चिंटू, कौन सा कपड़ा पसंद आया? ओला दे तो। सब लोग पूरा दे दो। तो संगवारी हो, सबसे ज्यादा जरूरत के चीज रहिथे वो हरे लड़की मन के दू कलर के ब्लाउज, एक तो एक गोल्डन कलर अउ रेड में। यस। अउ ये ब्लैक कलर। ये दू कलर के ब्लाउज बहुत ज्यादा जरूरी रहिथे। तहन तैं बनवा चाहे मत बनवा, सब में पहिर ले, है ना? ओकर वजह से एला मैं हा लिए हूँ। वैसे तो मैं हा पीस कपड़ा ले बर गे रहे हूँ, लेकिन मोला रेडीमेड मिल गिसे, तो मैं यही ले लिए हूँ। एक ठो ओ दो वाले दिखाओ पहले। सब ला धर के नहीं बैठे हूँ मैं, वीडियो बनाओ कि मत बनाओ, इससे आलसी लगत रहे, सोती ला रहे हूँ, तो फिर मैं कही चलो बनाई लेता हूँ, कहिके मैं शुरू कर दिया बनाए के। अउ ए रहिस मोर एक ठो, गिरबे मत बेटा, ए वाले ब्लाउज कपड़ा, जेन मोर हवय ब्लाउज तेन ह ना, ओखर मतलब ओह खराब हो चुके हे, तो ओखरे वजह से मैं ओसने कलर के, ओसने डिजाइन के लेके आए हूँ। तो ये हरे ओखर आस्तीन, आस्तीन के जो ये हरे ब्लाउज कपड़ा। किट्टू है। तो किट्टू। अब दिखात हूँ मैं आप मन ला साड़ी। ये हरे अम्मा के तीजा के लुगरा। तीजा के लुगरा ये संगवारी। कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहा मोला। अम्मा हर सिंपल प्लेन वाला साड़ी पहनथे ना, ओकर वजह से। और कलर भी ये हर यही कलर के मंगाइस हे, मोर बर ऑरेंज कलर के लाबे कहिके, काबर कि नानी ह ओकर बर बहुत पहिली ले रहिस हे ऑरेंज कलर के साड़ी, तो वही ला सुरता करिस हे अम्मा ह। मोर अम्मा ले रहिस हे ऑरेंज कलर के, तो वही कलर के लाबे, जेला मैं घर बाहर दोनों पहिर सकंव कहिके। तो एला ओह घर अउ बाहर दोनों में ही पहिर सकत हे। ब्लाउज एकर प्लेन हे, कति हे, प्लेन ही ब्लाउज हे, बाकी पूरा यही है, यही है। यही है, यही है, यही। ये नो है बेटा। यही, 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 यही है। यही चे, यही चे, यही चे। ओ, ले, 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 ले। क्या खाएगा चिंटू? अउ एदे वाले स्कार्फ हरे संगवारी हो, अम्मा बर लिए हंव, लेकिन वो ह, वो छोटे साइज के स्कार्फ अच्छा लगथे, लंबा वाला मुंह कान ला बांधे के तुम्हर काम आही तो ही मत रखियो। ऐसे ही। चिंटू चिप्स खाएगा कि बिक्की खाएगा? जल्दी बता। कुरकुरे। तो संगवारी हो, फिर आज के वीडियो यहीं तक। आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में, स्माइल के साथ ना। थोड़ा सा आलसी हो गया अभी। मोर बदले मोर बेटा स्माइल देथे। शर्मात हे। तो आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।